सच्चे दरबार की रिकॉर्डिंग स्टूडियो डीजे मिठू राजा पटसोनी। पहली पूजा के हम तैयारी ऐती तोरा लगतियरी हम बारी। पहली पूजा के हम तैयारी ऐती तोरा लगतियरी हम बारी। अचके में आइल हमारा न बुझाइल अचके में आइल हमारा न बुझाइल लेके बैठल बारे डाली माई कौआ लेके उड़ल फूल डाली माई पति हम चढ़ाई से रावाली माई कौआ लेके उड़ल फूल डाली माई पति हम चढ़ाई से रावाली माई। डीजे मिठू राजा पटसोनी। नवमी में कैली नवरात हो पूजा करे अली सखी के साथ हो। पहले बकौआ जे हमारा से घात हो कदी है मप माई कुछ ना बुझात हो कदी है मप माई कुछ ना घुमाई। नवमी में कैली नवरात हो पूजा करे अली सखी के साथ हो। पहले बकौआ जे हमारा से घात हो कदी है मप माई कुछ ना बुझात हो कुछ ना बुझात हो। आके चोचावा लगैले माई दियावा बुतैले आके चोचावा लगैले माई दियावा बुतैले गिर गैले हाथ से थाली माई कौआ लेके उड़ल फूल डाली माई पति हम चढ़ाई से रावाली माई कौआ लेके उड़ल फूल डाली माई पति हम चढ़ाई से रावाली माई। रिकॉर्डिंग स्टूडियो डीजे मिठू राजा पटसोनी। रेटर बिनवल से थाली मंगैली फल फूल से माई ओके सजैली केने से आइल कौआ देखे न पैली ले गईले डाली माई बड़ी पचतैली ले गईले डाली माई बड़ी पचतैया। रेटर बिनवल से थाली मंगैली फल फूल से माई ओके सजैली केने से आइल कौआ देखे न पैली ले गईले डाली माई बड़ी पचतैली बड़ी पचतैली। हमारा से भूल पूजा करी हट भूल भेलै हमारा से भूल पूजा करी हट भूल से रावाली माई कौआ लेके उड़ल फूल डाली माई पति हम चढ़ाई से रावाली माई कौआ लेके उड़ल फूल डाली माई पति हम चढ़ाई